मातर्नीलसरस्वती प्रममतां सौभाग्यसम्पत्प्रदे प्रत्यालीढपदस्थिते शवहृदि स्मेराननाम्भोरुहे फुल्लेन्दीवरलोचनात्रजयुते कर्तिकपालोत्पले खड्गं चादधतीं त्वमेव शरणं त्वामेश्वरीमाश्रये वाचामीश्वरि भक्तकल्पलतिके सर्वार्थसिद्धीश्वरी सद्य प्राकृतगद्यपद्वरचना सर्वार्थसिद्धिप्रदे नीलेन्दीवरलोचनेत्रययुते कारुण्यवारांनिधे सौभाग्यामृतवर्षिणेन कृपया सिञ्जत्वमामदृशम् खर्वे गर्वसमूहपूरिततनो सर्पादिभूषोज्ज्वले व्याघ्रत्वपरिपीवितसुन्दरकटी व्याधूतघण्टाङ्किते सद्य कृतगल्लद्रज्जपरिसन् मुण्डद्वयीमूर्धजी ग्रन्थिश्रेणीन्द्रमुण्डदामललिते भीमे भयं नाशय मायानङ्गविकाररूपललना बिन्ध्वर्धचन्द्रात्मिके हुं फट्कारमये त्वमेव शरणं मन्त्रात्मिके मादृशः मूर्तिस्ते जननी त्रिधाम घटिका स्थूलातिसूक्ष्मा परा वेदानां न हि गोचरा कथमपि प्राप्तां नु तामाश्रये त्वत्पादाम्बुजसेवया सुकृतिनो गच्छन्ति सायुज्यता तस्य श्रीपरमेश्वरी त्रिनयना ब्रह्मादिसौम्यात्मनः संसाराम्बुधिमज्जने पठितुं देवेन्द्रमुख्यान्सुरान् तस्त्वत्पदसेवेन हि मुखान् को मन्दति सेवते मातस्त्वं तत्पङ्कजदजरयो मुद्राङ्किकोटीरिण स्ते देवासुरसङ्गरे विजयिनो निःशङ्कमङ्के गताः देवोऽहं भुवनेन मे समयति स्पर्धां वहन्तु परे तत्तल्यानियतं तथा चिरमयी नाशं व्रजन्ति स्वयं त्वन्नामस्मरणात् पलायनपरा दुष्टं च शक्ता न ते भूतप्रेतपिशाचराक्षसगणा यक्षाक्षनागाधिपाः दैत्यादानवपुङ्गवाश्च खचरा व्याघ्रादिका जन्तवो डाकिन्यकुपितान्तकाश्च मनुजा माता क्षणं भूतले लक्ष्मी सिद्धगणाश्च पादकमुखा सिद्धास्तथा वारिणां स्तम्भश्चापि रणाङ्गने गजघटा स्तम्भस्तथा मोहनम् मातस्त्वं पदसेवया खलु नृणां सिद्ध्यन्ति ते गुणाः कान्ती कान्ततरा भवेच्च महती मूढोऽपि वाचस्पतिः ताराष्टकमिदं रम्यं भक्तिमान् यः पठेन्नरः प्रातर्मध्याह्नकाले च सायाह्ने नियतः शुचिः
लभते कवितां दिव्यां सर्वशास्त्रार्थविद् भवेत्। लक्ष्मीमनश्वरां प्राप्य भुक्ता भोगान् यथेस्मितान् कीर्तिकान्ति च नैरुज्यं सर्वेषां प्रियतां व्रजेत। विख्यातिं चैव लोकेषु प्राप्यान्ते मोक्षमाप्नुयात्। इति श्रीमहोग्रताराष्टकस्तोत्रं सम्पूर्णम्।